जोहार, सादरी रेडियो में स्वागत। सादरी रेडियो सुनना जरूरी है। हमें सुबह कछुआ और खरगोश यानी कि लांभा के कहानी सुनी। आई जुकार में दूसरा आयाम बात करे खोजन। खरगोश कहले तेज और कछुआ कहले धीरे। तो हमार जिंदगी में हमें पैसा कमाइल तो पैसा का लेखेन आवेल, धन का लेखेन आवेल? धीरे धीरे कछुआ लेखेन। लेकिन जतेक बेरा धन जायल, का लेखेन जायल? बहुत तेज। हमार हाथ से, हमार अकाउंट से बहुत तेज में पैसा भागेल, खरगोश लेखेन, लांभा लेखेन, ठेकुआ लेखेन। ई मेहनत के कमाल पैसा खर्चा होयल, चाहे उके के हो लूट ले जाएन, उके के हो गलत तरीका से लेज के डुबाए देन। आइज हमें इकर बारे का टिक गुठिया। बहुत मेहनत से कमाल पैसा के ठग कंपनी हमें हमके ठैक के बहकाए के ले जाए। आइज हमें कुछ इसन बात करब जेकर से कि हमें इ ठग कंपनी मन से बचे परब। आइज के उड़िया संवाद पेपर में भी बहुत चिट फंड और ठग कंपनी मन कैसे पब्लिक के मेहनत पैसा के डुबा है, सेकार ऊपरे लिखे। 2 दिन आगे भी कुछ बंदरा पैसा या उसे और का पैसा के नाव में ले पैसा के डुबा था, एडवर्टाइजमेंट यूथ के बिगड़ा थे कही के प्रधानमंत्री भी बयान दे हैं। तो उकार ऊपरे आई हमें का टिकुन गुठियाप। अज्ञानता और लोभ, ई दुई चीज हमार पैसा के ले डुबायल। अज्ञानता और लोभ चाहे लालच, ढेर चिन्हार आदमी मन के बहकावा में भी आए के हमें हमार पैसा के डुबाइल, हमार पैसा के दूसरा फुर्र करके उड़ाए के ले जायल। आइज हमें कटिक गुठियाप जे उ ठग संस्था के हमें का लेकिन चिन्हाप। गोइठ में है गोइठा है, गोइठ में है गोइठा है। हमके जोन बहकाए कंपनी मनावेन से मन का कहें, इगोट रजिस्टर्ड कंपनी है के और इकार रजिस्ट्री हुई है। दिल्ली में रजिस्ट्री हुई है, भुवनेश्वर में रजिस्ट्री हुई है, रांची में, कलकत्ता में, कहाँ कहाँ रजिस्ट्री हुई है कही के हमके बताएं। और हमके जाने का है, जोन कंपनी रजिस्टर्ड है के, जोन कंपनी रजिस्टर्ड है के सहे कंपनी है शायद डुबेल। रजिस्टर्ड मतलब उमान रजिस्ट्री पा है, एक ठो नंबर पा है, जेकर से कि उमान बिजनेस करवाए और वो डूबे के चांस बगरा है। का हमें इसे कहे परब जे जोन कंपनी को जब रजिस्टर्ड है के, यानी कि हमके जोन बहकाएन रजिस्ट्री करा है कंपनी गोट, कंपनी एक्ट में, ई एक्ट में, वो एक्ट में, शायद वो है गोट डूबेल। तो शायद जॉन गोट रजिस्ट्री हुई है कहीं के हल्ला नहीं करेल, रजिस्ट्री नहीं होई रहेल, शायद सेहे कंपनी नी डूबेल। कायठू उदाहरण देबो। रोड के किनारे ढाबा रहेल, उकरो गोटे रजिस्ट्री नंबर रहेल, दुकान के रजिस्ट्री रहेल, इसने है ठोको चिट फंड बन के भी रजिस्ट्री रहेल। शायद उमान हमार पैसा के डुबुआए के लगिन रजिस्ट्री ले रहेल। रौरे मन का जाई नहीं कि कहियो post office, government के post office, government के तहसील ऑफिस, गवर्नमेंट के थाना इमन रजिस्टर्ड है के की? उमे मैं तो कहबो LIC इमन का रजिस्टर्ड है के की? मोके तो नहीं लगेल उमान रजिस्टर्ड है काए। उमान तो खुद गवर्नमेंट के रहे हैं काए, गवर्नमेंट लगिन है काम करा था। तो हमके अगर चिन्हे का है होले, हमके चिन्हे के लगी जे कौन गोट डूबी और कौन गोट नहीं डूबी। शायद जोन गोट रजिस्टर्ड रहेल से गोट है डूबेल। जंगल में एक ठो किस्सा बताबो। एक ठो चारैया है चाहे एक ठो पशु है, वो अजीब तरफ से दिखा थे। होले का हमें उके काहे परब जे ई पशु चाहे ई पक्षी गोट, ई चरई गोट अंडा देल की छुआ देल? का देखले हमें जाने परब, का देख के हमें काहे परब? उकार एक ठो साधारण नियम है, जेकर कान बहरे रहेल से गोट अंडा नी देल और जेकर कान भीतरे रहेल से गोट अंडा देल। शायद उनमें हमें जाने के पारी लिठो एक किस्सा है के, मगर ओहे लेकिन जोन कंपनी मन कहेन हमें रजिस्टर्ड है की, कान बहरे रहला रजिस्टर्ड। मतलब वो डूबे के बगरा चांस है। इकर बारे रौरे मन अपन सुझाव के हूँ देवाब और कहियो अगर हमसे बात करे खोजाब इकर बारे में तो जरूर कमेंट सेक्शन में देव। और पैसा जे डूबला तो हमार समाज बहुत दिन लगिन हमें पीछे भाग जाइल, बहुत दिन लगिन हमें पीछे भाग जाइल। सादरी रेडियो के अपील है के रौरे अपन मेहनत के कमाल पैसा के बढ़िया से रखू, बढ़िया से उकार फायदा ले जू। झूठा एडवर्टाइजमेंट, झूठा कंपनी और झूठा चीज से बच के रहो। रौरे के बचाए सादरी रेडियो के अपील। सादरी रेडियो सुनना जरूरी है। धन्यवाद।